हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। भागवत कथा के प्रसंग हे, तो ओमे साते ठन कथा हे का? शुरू दिन गौकरण कथा, हे नी? तहन कृष्ण जनम, हाँ, तहन बाल लीला, तहन सट ले रुक्मणी बिहाव आगे, हे नी? उहाँ ले सुदामा चरित्र, काबर ओमे चढ़ाई? हाँ, सब चना धर के आहू कहाथे, ओ चना वना नी हे, ओ पैसा धर के, हे नी? चना के साथ में अउ नहीं 10 रुपया चघाही। अइसे अइसे तमाशा हो गे जी आज। कइसे? केवल द्रव्य के ही महत्व नहीं हे दाई ददा, दान के महत्व हे ओला। दान मत करो कहिके नहीं कहत हों, तुमन नहीं करहू त हमर घाटा हो जाही। अभी 5500 देत हो ते सब दान हे, लेकिन प्रवक्ता ल चाहिए कि भाव ला अपन साफ रखे, अउ साफ रखबे त वो देबे करही, कृपा करही भगवान ह। तोला अटघा बनाए के जरूरत नहीं, जबरन के ते वो टिकान उकान झन करवात रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत में अब्बड़ अकन प्रसंग हे, लेकिन अउ प्रसंग ल कोनो बोलथे का कथे? वो रटे रुटाए प्रसंग। जे भागवत वाला ल सुनबे त पहिली उच ल शुरू करही अउ उच ल अंतिम करथे, त अउ दूसरा नहीं हे। उहाँ त अउ हे गा। ते 10 साल ले भागवत करवा, बोलही त उच ल बोलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ ग्रंथ हे, तो भागवत में कई प्रसंग हे। त भागवत के प्रसंग हे, ये बतात हों ते। एक झन छोकरा ह गर्भवती हो गे, वो, ओला बता देव। अंते ल देखत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ करिन पहिली लोग लइका बर, जग करे जग। कइसे? कलयुग में बड़ा दया कर दे भगवान ह, जग हवन करे के जरूरत नहीं। लोग लइका बर, वो शादी होत देरी जी, लाइन लग जाथे, तमाशा करत हते। शादी होत देरी हे, साल भर में लोग लइका आगे, अउ नी आई ते ओकर सास बखानथे, उही हमर बहू, कहीं पूछू ते। सबके नाती नातरा आगे, बहिनी हमर घर कहीं नहीं, त तिही बना दान। साल भर के गारंटी का, लोग लइका दे के। बड़ा विचित्र भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर रात दिन कथा सुनत हन, काला सुनथन। दशरथ अउ कौशल्या ल वह चौथा कोना में दशरथ के चुंदी पाक गे त भगवान के जनम होइस हे, हे नी? हाँ। देवकी बसदेव ला सात झन लइका के मर्डर होइस त भगवान आइस। कइसे? नानमुन दुख हे जी, त कलयुग में अतका छूट दे दे हे, वो शादी होत देरी गा साल भर में। अउ डेढ़ होलिन हो गे नहीं तो दूधे नहीं छोड़े हे, अउ आगे। डेढ़ होलिन हो गे त, अउ 1.5 साल में फेर, ओ मड़ियाए नहीं हे, ती अउ आगे। एला देखो त ओला देखो के सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कब कम कृपा करे हो, पहिली लोग लइका बर जग हवन करे, अउ जग करे तब लोग लइका आए। त युवरनाथ राजा रानी दोनों जग करत हे, वशिष्ठ महाराज हवन करत रहय गा, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अउ स्वाहा किहिस हे, अउ रात के समापन होइस त जग स्थल में राजा सुत गे, गुरुजी पलंग में सुते हे, पाटा आसन लगे हे तेमे, अउ जग कुंड, हाँ, प्रज्वलित हे गा, अउ रानी ह महल में सुते ल चल दिस। भाई, माईलोगन ह थोरे सुते रही ओकर। आधा रात के यज्ञ नारायण प्रकट हो गे दादा, यज्ञ नारायण प्रकट हो गे, अउ साधु सुते रहे तेला जगाए लगे वशिष्ठ जी, अइसे कहिके प्रकट गा, यज्ञ नारायण लोटा में पानी धर रहा हे, हाँ, अउ प्रकट हो गे, प्रणाम प्रभु कथे खुश रह। जग करत हो पुत्रेष्टि जग, त एक काम करबे, ए जल ला, ए जल देत हों तेला रानी ल काली सुबह पूजा करे ल ही ना, तेला पिया देबे, पुत्रवती हो जही। कथे हव गुरुजी, प्रणाम करिस, लोटा के पानी ल धरिस तहन जग नारायण अंतर ध्यान। अउ उही कर जग कुंड करा राख दिस, अउ पतरी तोप दिस गा, बगल में राजा सुते रहा, युवरनाथ। त कई झन ला उसनिंदा म पानी पिए के आदत रथे। ददा मन ला कई झन कहत रथे, पलंग खाल्हे राख देवो, पानी रात कन पीबोन कहे। अउ प्यास लागही नहीं त आँखी मुंदाएच रही, टमा टुमड़ा के पी डारही, सूत जथे। उसने राजा घलोक आदत रहा, वो टमड़ी ददा, टमड़ी ते उही लोटा के पानी ल पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते वाला ला, वो दवाई वाला ला, रानी पिए रहती ते गर्भवती हो रहती, ये पी दिस। अब पी के सूत गे, बिहनिया उठिस अउ नहाए ल चल दिस ददा। अब नहा कइसे? रानी यही त पूजा करत हे गा भगवान के। गुरुजी कहे लगे, "अरे साधु," कथे, "काय महात्मा?" "हाँ, ओ लोटा के जल ला रानी ल दे, प्रसादी भगवान के पीही।" जाके देखथे त उहाँ पानी नहीं हे। गुरुजी, कइसे? ये तो खाली, कइसे खाली होगा? उल्टा दिस लोटा ले। घुसिया गे गुरुजी, "अरे, ये जल ल कोन, हाँ, ग्रहण करे हो, बताओ।" घबरा गे सब झन, "हमन नी पियन महाराज, हमन नी जानन, हमन तोला छियेच नहीं हन, अभी छिये ल कहे त छियत हन।" राजा थरथरात हे, उसनिंदा म ही पी डारेंव का ते गुरुजी, अइसे किहिस गा। उसनिंदा म किहिस नहीं, गुरुजी घुसिया गे रहे, पुत्रमेष्ठी जग करत हस, पुत्र प्रदान करे बर। अउ जग नारायण, अउ जल ल दे रिहिसे, रानी पिए रहितिस, ते गर्भवती हो रहितिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। राजा कथे, "ते कइसे गोठियाथस महाराज? दुनिया म चरित्र नइ होय त अइसने होही? नारी गर्भवती होथे, पुत्र पैदा करथे, कोनो पुरुष गर्भवती होही?" अइसे किहिस रे, दवाई जे खाही तेला असर होही। कइसे? तोला बुखार हे अउ दूसरा खाही त रिएक्शन नइ हो जाही? कइसे? रानी बर दे रहिस, राजा खा दिस, गर्भवती हो गे। राजा कथे, "साधु सेठिया गे हे कहा, कोनो छोकरा गर्भवती होही?" अउ जग पूरा हो गे, हे नी, समय बीते लग गे। गुरुजी ल कथे, "गुरुजी, आप मन कहे हो ते सही होही?" कथे, "हव।" "त कोई उपाय?" कथे, "नी, उपाय कोई नहीं हे, 10 महीना पूरही तब बलाबे सोझ बाया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। कैंसिल करे वाला दवाई च नहीं हे ना, भगवान दवाई दे हे ते कैंसिल हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। राजा कथे, "देखे जाही समय आही तब की।" अउ समय बीते लग गे, 1 महीना होही तब गर्भ बढ़े लग गे गा। कइसे? 1 महीना, कहाँ घर जात हो? घर जात का कथे? आही? हाँ, आही त ठीक हे, नहीं आही सोच ले रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। लइका सुताइल जात हे, आही। ए बैठार, यहू जाही का एदे? काकर लइका हे वो? हाँ, बैठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। समय बीते लग गे, 1 महीना होही त गर्भ बढ़े लग गे दादा। 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दादा? पेट ह बाढ़त हे राजा के। हे नी, माता रतिस ते गर्भवती रतिस, छोकरा हो गे, गर्भवती हो गे। अउ पेट बाढ़ गे तब बंगाली नापा म बनही। पेट बाढ़ही त थोड़े हो भाई, ओहा टांट हो गे गा। अउ राजा रेंगे अइसे, त गांव बहारत रहय ते मन कहय, "राजा जग करे हे, फायदा करे हे या?" कहय। वो का फायदा करे हे, तेला वो राजा जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पेट बाढ़े लग गे, अउ जादा बाढ़ही त ए बंगाली थोड़े होही भाई, वो नापा म बने। बंगाली मंगाली हेर दिस गा, दंगदंगा। राजा कछेरी जाना बंद हो गे, शरम हो गे राजा ल, "हे भगवान, दुनिया म जइसे चरित्र नइ होय, तइसने हो गे, अब का करों?" हाँ, रानी, हाँ, देखे गा राजा शरमाय, हाँ, "का खाहू, का खवांव आप ला?" कहा। गर्भवती रथे ते मन रंग रंग के खाथे, रखिया बरी, मुनगा, चरचरात ले, अउ गर्भवती होय त उसने तो ओकरो बर लागू होही का। हाँ, रखिया बरी लेगे मुनगा, मैं नइ खांव, बस्साथे मोला। हे नी, गर्भवती रथे ते मन भुंजुआ उंजुआ बस्साथे कथे, ओकियाथे, ओ कथे, हमर गांव डहर हे, ती छेला थो तेल हमन का जानत हन। हे नी, अलग-अलग जिला हे नहीं जी। गर्भवती रहा, बस्साथे मोला, त का खाहू? काजू किशमिश खाहू? कथे, नइ खांव। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ। त का खाबे? कथे, छुही कही। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती। त गर्भवती हे त ओकरो बर तो उसने सूत्र लागू होही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। राजा शरम हो गे। 6 महीना, 7 महीना, 7 महीना म सधोरी खवाबे, छोकरा सधोरा थोरे खवाबे। बड़ा दुख हो गे राजा ला, कपाट बेड़ी बंद कर दे हे। अब भगवान के आराधना करे, का दुख ला धरा दे मालिक। रोए लग गे। कोन हा? राजा इवरनाथ। दुर्गा मैया की जय, जय। राजा रोए लग गे, "रस रात मोर प्राण ला बचा ले मालिक, एक ले दू भाग कइसे हों?" कहिके रोए लग गे। हे नी, 10 महीना पूरिस नहीं, तब तो प्रसव समय आ गे, उही समय भगवान के दया हो गे। ता हे नी, दो झन डॉक्टर भेजिस, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। वो सूर्य देवता के बेटा हे ओमा। सूर्य देवता के तीन झन पत्नी, वो सूर्य के, एक झन के नाम संज्ञा, जेकर गर्भ से शनि देवता जन्म ले, एक झन नारी के नाम छाया, छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया, जे जीव लेके काम करथे। यमराज, वो सूर्य के पुत्र हे, हे नी? अउ यमुना, गंगा यमुना कथन नी, यमुना ह घलोक, हे नी? ओकरे बेटी, भाई दूज के कथा सुने हो नी? हाँ, वो यमराज ओकरे कर राखी बंधवाए ला आथे, यमुना मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अब तीसरा नाम की स्त्री, बड़वा नाम की स्त्री से दो पुत्र होइस, एकर नाम अश्वनी अउ कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन ओमन दू झन हे, अश्वनी अउ कुमार। वो देवलोक के वैद्य हे, अइसे सूजी दे ल नी लागे, पैरासिटामोल गोली वाला। हाथ ल अइसे कर दिस, सब हो जाथे। ओकर हाथे म कमाल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ए बात, अश्वनी कुमार मन आइन, आके देखिन ते गर्भवती। अश्वनी कुमार मन कथे, "अइसने केस तो एको घाव नी आहे यार," कहा। छोकरा थोरे गर्भवती होहे, त कारण का हे? कथे दवाई उल्टा पुल्टा खा दिस, तमाशा हो गे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चल सुत, ऑपरेशन करबो किहिस, त जिया जी, जी कथे, ते तो सुत। पाटा म सुता दिन, कमंडल ले जल निकालिन अउ छींच दिन, बेहोश हो गे, ऑपरेशन कर दिन ददा, अउ लइका ल निकाल दिन फेर। हाँ, उही दिन ले ऑपरेशन निकले, ओकर बबा ल जानतिन ऑपरेशन। सब वेद पुराण में वर्णन हे। जइसे वैज्ञानिक मन सब वेद पुराण पढ़त हे, तब वो सब ल जानत हे जी। हाँ, सबले बड़े वैज्ञानिक तो वाल्मीकि हरे। हमन आरती में गात रथन, वाल्मीकि विज्ञान विशारद। कइसे? सबले बड़े वैज्ञानिक वो वाल्मीकि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चाहे वैज्ञानिक बना, चाहे डॉक्टर बना, चाहे कतको बड़ संत बना, चाहे गृहस्थी जीवन में सुंदर जीवन बिताना हे, त ये सूत्र हे। अब एकर अनुसरण करथे, वो ऊंचा शिखर ल प्राप्त करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरे गर्भ से पुत्र होइस ना, ओकरे नाम मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानधाता, त्रिशंकु, हरिचंद्र, तो छोकरा के गर्भ से पुत्र पैदा होइस नी। हाँ, उही दिन ले हमन आवेदन भर देन, हमन नी सकन ददा, जेकर पार्टी, तेकर पार्टी। कइसे? ओकर बाद अउ कोनो पुरुष गर्भवती नी होय। अउ उसने फेर लागू कर दिही नी, त भई आवेदन का हो तो कैंसिल हो सकथे। कइसे? हव, त माता मन ल एकरे सेती जगत जननी कहाथे, हे नी? अउ जादा अत्याचारी माता ऊपर झन करो, जादा हो जाही त इंकर आवेदन ल कैंसिल करके हमर में पलट दी। हाँ, तहन फेर गर्भवती हो जाही, गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कथे जी भगवान के, हाँ, हे नी, बागडोर ह भगवान के हाथ बात, ओकर बिना पत्ता नी डोले, त हमन डोलबो कइसे? त वो जइसे कर दिही, ओकर में सामर्थ्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। हाँ, तो भगवान से विरोधी बनही ते जीही, नी जिए, ओकर बबा नी बाँचे। हाँ। उज्जैन महाकाल में, महाकाल के मूर्ति ल देखू, खंडित हे वो। ओमे एक झन, हे नी, दुष्ट हा तेजाब ल डार दिस ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तेजाब ल डारिस नहीं, भगवान के कहीं बिगड़ही? कइसे? हलाहल जहर ल पी दिस ते तेजाब का बिगड़ही ओकर? हाँ, वो आदमी गल के मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शिवलिंग ल ते गलाय सकबे, तिही गल जाकी। हाँ, घूर घूर के मरिस, वो गल गल के गिर गे पूरा शरीर। प्रमाण नहीं, अउ का प्रमाण लेबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन सत्र चलत रहिसे, हमन रामायण ल नी पढ़न कहि, कइसे? हाँ, एक झन रामायण ल ठंडा कर दिस, बिहान दिन मर गे, ओकर बबा नी बाँचिस। नानमुन बात हे, ये भगवान के शरीर हे, हमर हिंदू मन बर। अउ हिंदूच बर नी होय रामायण ह भई, हर जीव बर। ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। कइसे? एकर बर मुसलमान लागे, न एकर बर ईसाई लागे, न एकर बर, हे नी, कोई जीव लागे। छोटे छोटे जीव, कोई भी जीव हे, तेकर बर बने हे रामायण। हाँ, एक पंथ बर नी। हाँ, कुरान बने हे ते केवल मुसलमान हमरेच ए कथे ओमन, हे नी? हाँ, बाइबिल बने हे ते ईसाई मन हमरेच ए कथे, लेकिन हमर रामायण ल कथन का हमरेच ए कहिके? ये तो सब बर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुनिया में सबले बड़े ग्रंथ कबे तिही हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर से बड़े ग्रंथ अउ नी मिल सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया की जय, जय। तो बेटी मांगे बर रावण कैलाश पहुंचे लग गे। मैं ब्रह्मा कर नी जावों, त गुरु कर जाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। तो कैलाश पर्वत शंकर जी कर पहुंचे लग गे रावण। बोल, पूर्वेश के ओर से द्रव्य दान अर्पण। नाती हे? हाँ, ओकरेच नाव लेथे, नातीच के नाव। हव, नाती आगे त डोकरी दाई मन खुश हो जथे, "आई हमर राजा आगे, हमर डोकरा आगे दाई।" वो डोकरा हे ते हे गय, ओकर रोल खतम हो। नतनीन आथे नहीं त डोकरा मन खुश हो जथे, "आई हमर डोकरी आगे, रानी आगे दाई।" हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ओकर ओर से द्रव्य दान अर्पण 100 रुपया। गुंजा राठिया, ग्राम सिंघनपुर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, जोहित राम राठिया, गुरुजी परिवार के ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय। हाँ, एक झन गुड्डू के ओर से, हाँ, लिखा हे कागा? हाँ, गिरजा डड़सेना, ग्राम दर्री से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर रावण पहुंचे लगे, शिव जी बइठे हे माला धर के, हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव, कइसे आत हव?" जीवन में एक ठन दुख हे महाराज। कइसे? एक झन तो बेटी दे दे गा किहिस वो। शिव जी कहे लग गे, "अरे, दुनिया के मन सब बेटा मांगथे, अउ ते बेटी मांगे ला हस रे, अउ एकाक लाख बेटा दे हूँ, दुनिया में काकरो पुत्र नहीं हे ओतका का, ततका कन तोला बेटा दे दे हूँ, अउ तोर खंगे चेरे।" कथे, "एक झन तो दे दे गा।" शिव जी कथे, "तोर खाता फुल हो गे, अउ नहीं मिले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे, तोर भागे में नहीं हे, त अउ कहाँ ले मिलही? कथे, "एक झन तो दे।" "नहीं हे कहाथों ना जी, तुहीच ला दूहूँ, दुनिया में सब ला देना हे ते। एकाक लाख बेटा दे दे, दुनिया में काकरो पुत्र नहीं हे एकाक लाख, अउ तोला 1 लाख पुत्र दे दे, अउ तमाशा करथस। एक झन तो बेटी दे।" "नहीं हे, रावण ढीठ हे गा, सुद्धी, अरन बरन कोदो दरन, जब भी देबे तब भी टरन।" शिव जी कथे, "सुते रह, भोमरा जरही त खुदे उठबे, उहाँ छइहाँ थोरे, वो तो चटर्रा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। शिव जी आँखी मूंद के बइठ गे, रावण डंडा सरन सुते हे, "जब वरदान देबे तब भी टरहूँ, महूँ ढीठ हों," किहिस। ओतकी जुवार पार्वती शिव जी पूजा करे बर वो चले आथे, पूजा पाठ के समान, कइसे मर्यादा से मुंह ढांके हे माता मन के। ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहा देवा में बाबा। माता मन ला कथे नहीं देवी, ए दे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्नी आथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाए। अतका नावा नेवन्नी। आठे दिन होई तहन वहू डकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले मुंह ल ढांकना हे, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहाथों। अतकीच आदमी थोरे जी सिंघनपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अइसन नहीं, कुड़ेरा वाला आहे ते हे। मैं नी जाऊं बहिनी, खाथों तान सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो। एको कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे अउ पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे हे अइसे थारी में। तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो ना। अइसन नहीं, मंदिर कही कतक जोरदार भगवान हे, हाथ ल बना। छट्ठी जाथे तहू मन जाथे दार चाउर धर के। अइसन ना रे, छट्ठी नहीं जात कही। जोरदार भगवान हे, हाथ ल बनाए। रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये, हाँ। गौरव का? हाँ, ये मोर से पहिली मिल गे हे नहीं। हाँ, गौरव कुमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, तो सेल्फी ले बर पहुंच गे हूँ। का नाम हे? कथे गौरव हे। कथे, "हव भाई, गौरव बढ़ीच हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये दे, पार्वती मैया पूजा पाठ के सामान लेके भगवान के दरबार पहुंचे लग गे। तब, है नी, माता पार्वती पूजा पाठ के सामान धरे हे, अति सुंदरी तागा, है नी? पार्वती रावण डंडा सरन सुते हे। रावण बड़ा राजनीतिक रिहिस हे। अरे ददस काम नी बने, दइस काम बनाना हे किहिस। अब पार्वती आत रहा, तेला प्रणाम करिस, "प्रणाम माँ।" कथे, "खुशी रे रावण, कइसे आ?" "का बताओं, कइसे, अइसे, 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 अउ अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे।" त शंकर जी नी कथे का? कथे, "वो तो खाता फुल हो गे," कथे वो। "तिही बना दे न दाई, कइसनो करके दया कर।" "ले मैं बोलती हूँ," किहिस। माता मन दयालुता होथे, हाँ? हव, ददा मन नी देन कही नी, तेला दाई मन दे देथे। कई झन मन, हव, है नी, "भैया, वो दे चीज ल देते का गा एक?" "नहीं यार, वो तो फलाना लेगे हे त नानेच नहीं, अउ पटौवा म टंगा हे।" ददा मन काट देथे बात ला, त जानत रही नी, जे चतरा रथे ते घर में आ जाथे। "भौजी, एकच कन 1 घंटा बर दे न भौजी।" "आई, नहीं हे, के हो ना भैया, लेग गे हे।" त ओकर भौजी मन का, "दे दे ना, घर के लइका हे त।" "ना देबे बाबू, लेग जाओ, पटौवा म चघे।" माता मन ह नहीं हे कहत रबे, तेला देवा देथे। एकरे सेती तुमन ला जगत जननी कथे। दयालु भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती कहे लग गे, हाँ, हर हर महादेव। कथे, "आव, आव पार्वती।" अई वो लइका ह सुते हे, दे दे न वो। अई नी, 10-10 घांव मुड़ी काट दी तोर बा। ते कम से कम एक झन, के हे नी जानस वो, कोर्स पूरा हो गे हे का? के झन लइका हे जानथस? 1 लाख। दुनिया म काकरो लइका नहीं हे, ततका वरदान दे दे हों, अउ उपराहा म अउ छोकरी मांगथे। अइसे कहि दे देन महाराज, कइसे करबे? नहीं हे, तब ब्रह्मा जी ल कहि देन, वो आडर के ल नी सकत हे, बिन आडर के ल अउ बनही। वो तो आडर के ल बनाए ल नी सकत हे ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। त कइसे पार्वती कहे लग गे, "हम देवाबो।" "अरे रावण," किहिस, खड़े हो गे रावण, "कइसने बेटी चाहिए रे?" देख, शिव जी नहीं हे कहत हे, अउ पार्वती कहत, "कइसने बेटी चाहिए?" रावण खड़े हो गे, बड़ा चतुर रिहिस रावण। कइसे? कइसने बेटी चाहिए किहिस त रावण सोचे लगे, भगवान कइसने बेटी कथे? रावण आगू म पार्वती मैया खड़े हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति आगू म खड़े हे अउ पूछत हे, तोला कइसने बेटी? रावण बड़ा ज्ञानी रिहिस हे। रावण कहे लगे, तोरेच असन बेटी किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरेच असन बेटी चाहिए। अउ तोरेच असन किहिस नहीं, त तो पार्वती कथे, रावण, मोर असन अउ दुनिया म कोई नइ हे रे, वन पीस में एक झन हों किहिस। पार्वती असन अउ कोन रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो रावण डंडा सरन गिर गे, माँ, त तिही मोर बेटी बन जा ना दई। देख, कतका बड़ वरदान मांगत हे। तब